पूजयामि। ओम भम करुणाय नमः। विश्वधारासी लोटो बंधी जाए वच्चे राखवा, बंधी जाने वच्चे राखो, पछी कलश वारा परथी लेवानुं। पानी लोटो करुणाय नमः प्रार्थयेत। ओम विश्वधारासी धरणि शेषनागो परिस्थिता विद्रुता सेवराहेण कृष्णेन शतबाहुनाम्। ओम दुर्वस्वः हेमरूप्यादि सम्भूतं ताम्रधनुषु दृढं नवं कलशं धौतकलमासं छिद्रव्राणविवर्जितम् अश्वथोदुम्बरः प्लक्षो अच्युतनग्रोधवल्लभान् पञ्चेतान् पल्लवास्मिन् कलशे प्रक्षिपामि अहम्। पञ्चपल्लवानीं कलशमध्ये निक्षिप्य ओम दुर्वस्वः प्रार्थयेत। ओम दुर्वस्वः। હવે શ્રી નારાયણ એકલા જ લેવાનું, નારાયણ ભાઈઓએ કલશ લેવાનું, શ્રીફળ સાથે ખબડ કાઢવાનું, ખબડ કાઢી મસ્તક એડકાળો। ओम धृणीदाहुर्देवन्दनानि तृणपशूर्णयन्तः समुद्रे उदेवमे वरुण सर्वन्यत्राद आहुः परमं धनित्रम्। दीर्घानागानदीयः गिरयः त्रिविष्णुपदानि च तेनायुः प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुः अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु। तेनाय प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुः। 3 વખત કરવાનું। श्रीफल पर ओगड़ियों राखो, पड़ी ना जाए श्रीफल बा। हाँ ओगड़ियों राख दो बा, हो पड़ी ना जाए। हाँ जमना खबर काली सही मस्तक एडकालो। ओम त्रया देवा एकादश त्रय श्रीगुंशा सुदागसः बृहस्पति पुरोहिता देवश सवितुः सवे देवा देवैरवन्तु माः। दीर्घानागानदीयः गिरयः विष्णुपदानि च तेनाय प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुः स्तुति भवन्तः ब्रुवन्तु। तेनायुः प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुः। ओम बेन नापो, लक्ष्मी जी नापो, बेन नापो बा। खबड़कानी मस्तक एडकार दो। प्रणीताहुर्निबन्धनानि तृणप्स्यूप्रणयन्तः समुद्रे उतेवमे वरुण सर्वन्यत्राद आहुः परमं जनित्रम्। दीर्घानागानदीयः गिरयः त्रिविष्णुपदानि च तेनायुः प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुः अस्तु भवन्तः ब्रुवन्तु। तेनायुः प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुः। बस कलश श्रीफળ અને લોટો ને બધું પાટલાની બાજુમાં વ્યવસ્થિત મૂકો। એમ થાય કે લોટા બાજુમાં બાજુમાં સાઈડમાં સાઈડમાં સાઈડ પાટલાની નીચે મૂકો, પડી ના જાય, પવનથી પડી ના જાય। પાટલાની નીચે મૂકો, પાટલાની બાજુમાં નીચે જમીન ઉપર। અથવા શ્રીફળ શ્રીફળ પડી જાય એટલે લો, શ્રીફળ લોટા પરથી લઈને સાઈડમાં મૂકી દેવા નીચે। ના ના શ્રીફળ પડી જાય કોણ બોલે છે જેને સુણવા સુરતા ડોલે છે તારી કાયામો કોણ બોલે છે। ગંગા જમના દેવા છે માએ મૂળથી એક છે તારી કાયામો કોણ બોલે છે। માએ પિંગલા પિંગલા નાડી છે માએ સુષમણા દશમી નાડી છે તારી કાયામો કોણ બોલે છે। તારી કાયામો કોણ બોલે છે જેને
સુણવા સુરતા ડોલે છે તારી કાયામાં કોણ બોલે છે. અનહદ વાજા વાગે છે માય અનહદ વાજા વાગે છે. જેને સુણવા સંત કોઈ જાગે છે તારી કાયામાં કોણ બોલે છે. તારી કાયામાં કોણ બોલે છે. જેને સુણવા સંત કોઈ જાગે છે તારી કાયામાં કોણ બોલે છે. તારી કાયામાં કોણ બોલે છે. નેણ પર નિશાની ફરકે છે એને જોઈને મન મારું હરખે છે. તારી કાયામાં કોણ બોલે છે. માય પિંગલા પિંગલા નાળી છે માય સુષમણા દસમી નાળી છે. તારી કાયામાં કોણ બોલે છે. કાયામાં કોણ બોલે છે. એને સુણવા સંત કોઈ જાગે છે તારી કાયામાં કોણ બોલે છે. બોલો ગોગ મહારાજની જય. वेद यजुर्वेद सामवेद अथर्वण अंगे च सैता सर्वे क्लेशन्तो समासिता यत्र गायत्री सावित्री शान्ति पुष्टि कार्याय देव पूजार्थं दुर्क्षाय कारका गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जले अस्मिन् सन्निधिं कुरु ब्रह्माण्डोदरतीर्थानि करे पुष्टानि ते रवे मे सत्य मे देवं तीर्थं देहि दिवाकर देवदान संवादे मध्यमहायो महादेव उपनासी तदा कुम्भो विद्रुतो विष्णुना स्वयं ततो ये सर्वतीर्थानि कामफलप्रदासनित्यं गुरुवे देवं सुपसहस्राय जलशनाय जलधिनाथाय नमो नमस्ते जलधिनाथाय नमो नमस्ते पार्श्वाणि नमस्तुभ्यं वदिमिं जीवदायकं पुण्यवाचनं सन्निधो भवः ये फूटमा लूटाની અંદર મૂકી દેવાના તમારા શ્રીફળ પર મૂકી દેવાના હવે દરેક પુરુષોએ ડાબો પગ વાળી દેવાનો જમણો પગ ઉભો કરી દેવાનો જગદાનાગજ્રય તેન વિષ્ણુ બ્રહ્મણે નમઃ પુણ્યં પુણ્યાહં દેવમાયુરસ્તુ તેન બ્રહ્મણે નમઃ પુણ્યં પુણ્યાહં દેવમાયુરસ્તુ તેનો ખટલો તે બાજુમાં એક વખત ડાળ દો શ્રી કૃષ્ણ ગોવિંદ હરે મુરારી હે નાથ નારાયણ વાસુદેવા જીરે દીવાસા વિષ્ણુ ગોપા અરવિંદો દારેન જગદાનગ્રહ તેન વિષ્ણુ બ્રહ્મણે નમઃ પુણ્યં પુણ્યાહં દેવાયુરસ્તુ ત્રણ વખત થઈ જાય તો બાજુમાં એક વખત ડાળ દેવાનું જેનો લોટો કપાળે અડી ગયો હોય એને સીધા બેસી શકાય શ્રી કૃષ્ણ ગોવિંદ હરે ગોવિંદ ગોવિંદ ઓમ દેવરાવે ચક્રવર્તી વિષ્ણુ નાગેન્દ્રાય ત્રિલોચનાય ભસ્મંગરાય મહેશ્વરાય નિત્યાય સુધ્યાય દિગંબરાય તસ્मै નમઃ અસ્તુ પુણ્યાહં સાવાશંતિરે જતો
हसे नवीहसे ततो नो अभयं गुरो भगन्ते वरुणो राजा भगं सूर्यो बृहस्पति भगनिन्द्र च वायुषमुदनिललाटे गणे दश्यन्तु मे सर्व शान्ति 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 सर्वविश्व शान्तिर्भवतु स्वाहा इंद्राय स्वाहा इंद्राय स्वाहा ओम अग्नये नमः स्वाहा ओम अग्नये नमः स्वाहा ओम ईमाय नमः स्वाहा ओम ईमाय नमः स्वाहा ओम निरुते नमः स्वाहा ओम निरुते नमः स्वाहा ओम भगवाय नमः स्वाहा ओम भगवाय नमः स्वाहा ओम वायु नमः स्वाहा ओम भागे नमः स्वाहा ओम सोमाय नमः स्वाहा ओम सोमाय नमः स्वाहा ईशानाय नमः स्वाहा ईशानाय नमः स्वाहा ओम ब्रह्मणे नमः स्वाहा ओम ब्रह्मणे नमः स्वाहा अनन्ताय नमः स्वाहा अनन्ताय नमः स्वाहा अमृतस्य नाभिः वयं नाम प्रब्रवाम कृतस्यास्मिन् जगने धारयामा नमोभिः उपब्रह्मा शृणोच्छमानः चतुःशृङ्गो वमिद्गौर एतत् चत्वारिशृङ्गाः त्रयो अस्य पादा द्वे शिरसे सप्तहस्तासो अस्य त्रिद्धा बद्धो वृषभो रवि तीमहो देवो मर्त्याम् आविवेश ॐ त्रिद्धा हितं पणिभिर्गुह्यमानं गभीरेवासो व्रतमन्विन्दन इन्द्र एकज्ञो सूर्य एकं जजान वेनादेकज्ञो स्वधया निष्ठतचक्षोः एतार्घ्यन्ते हृदया समुद्रा छतव्रजारिपुणानावचक्षे ऋतस्य धारा समिदो न सन्तता जुखाणो हर्यति जातवेदाः कन्या इव वहतु मे तवा ओ अज्यञ्जाना अभिचाकसेमे यत्र सो जगनो व्रतस्य धारा अभितत्पवन्ते अभ्यर्हत सुष्ठितिं गव्यमा जिस्मासु भद्रा द्रवीणानि दत लाखो चार बार चार મૂકી દેવો તો જોઈ પેલો તપતો થયો ચાર બાજુ ચાર ઊભો કર દો અને ઘી નાખતા રહો इव वहतु मे तवा उवज्यञ्जान अभिचाकसेमे यत्र सोमसु यते जत्र जगनो रतस्य धारा अभितत्पवन्ते अभ्यर्घत सुष्ठितिं गव्यमादिस्मासु भद्रा द्रवीणानि धत इमं जगनं नयत देवतानो घृतस्य धारा मधुमत्पवन्ते धामं ते विश्वं भुवनमधि श्रितमन्तः समुद्रे हृदयन्तरायुखे अपामनेके समिधेज आवृतस्य मश्याम मधुमन्तं तौर्मिं मूर्धानन्दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृत आजा तमग्निं कविघ्नो साम्ब्रं जमतिथिञ्जनाना मासन्ना पात्रं जनयन्त देवाः पुनस्त्वादित्या रुद्रा वसवः समिन्धतां पुनर्ब्रह्माणो वसुनिधजग्नैः घृतेन त्वं तन्वं वर्धयस्व सत्याः सन्तो यजमानस्य कामाः पूर्णादर्वे परापतसुपूर्णा पुनरापत वस्नेव विक्रीणावः ईखमोर्जघोषतक्रतोम् अथ प्रातराहुते बाहुते वायतरथा कामयेत सोऽस्या अनिरसिताये कुम्भे दर्व्योपहन्ते पूर्णादर्वे परा पतसुपूर्णा पुनरा पतवसनेव विक्रीणा वहा ईखमोर्जग्गो शतक्रतो मग्नये स्वाहा आदित्येभ्यः
शतक्रतवे सप्तवते अग्नये अदभ्यश्च नमः। शतधारम् वसोः पवित्रमसि सहस्रधारम् देवस्त्वा सविता पुनातु वसोः पवित्रेण शतधारेण सुप्त्वा कामधुक्ष। पाणी थाळीમાં મૂકી દેવાનું। હવે આપણે આરતી ઉતારવા માટે આરતીનો જય જગદીશ હરે स्वामी जय जगदीश हरे। भक्तजनों के संकट पल में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो त्यावे फल पावे दुख विसरे मन का। प्रभु दुख विसरे मन का। सुख संपत्ति घर आवे सुख संपत्ति घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। मात पिता तुम मेरे चरण ग्रहूँ मैं किसके। प्रभु शरण ग्रहूँ मैं किसके। तुम बिन वो द्वार खड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे।
दीन बंधु दुख हरता ठाकुर तुम मेरे, प्रभु ठाकुर तुम मेरे। अपने हस्त उठावो करुणा हस्त बढ़ावो, द्वार खड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे। तन मन धन सब है तेरा, प्रभु सब कुछ है तेरा। तेरा तुझको अर्पण, तेरा तुझको अर्पण, क्या लागे मेरा। ओम जय जगदीश हरे। रिद्धि दे सिद्धि दे अष्ट नव निधि दे, वंश में वृद्धि दे माँ भवानी। माँ भवानी दुख को दूर कर, सुख भरपूर कर, आश संपूर्ण कर दास जानी। माँ आश संपूर्ण कर दास जानी। माँ वहाणवटी तारो जय जयकार, माँ मेलड़ी तारो जय जयकार, बापा गोगा तारो जय जयकार। हृदय में ध्यान दो माँ, चित्त में ज्ञान दो, अभय वरदान दो माँ शंभुराने। सज्जन सो हित दो माँ, कुटुंब सो प्रीत दो माँ, जग में जीत दो माँ भवानी रे माँ। जग में जीत दो माँ भवानी। माँ चेहर तारो जय जयकार, माँ वाहनवटी तारो जय जयकार, ए माँ मेलड़ी तारो जय जयकार, पापा गोगा तारो जय जयकार, पापा गोगा तारो जय जयकार, माँ चेहर तारो जय जयकार। भोग महाराजनी जय। करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवम भवानी सहितं नमामि। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतनो हरि। सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते।
નમસ્તુતે. હવે ભગવાનને